जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब कइसे हवा? सब बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बने बने हवा, अउ हमन भी बने बने हन संगवारी हो। तो आज हमन सुबह सुबह 9 बजे आ गए हवन एदे हॉस्पिटल बाबू ला टीका लगवाए ला। तो 2 साल के टीका लगवाए आए हन हमन। तो इसे 2 साल 4 महीना हो गइसे, लेकिन हमन आज आए हवन और बाहर में भी वेट करत हन, काबर के अंदर में तीन लोग हवे ना, तो मन लग रही, तेकर बाद हमन ला बुलाही। अउ ये देख सकत संगवारी, हमन आगे हन टीका लगवा के। त एदे 13/11/2021, त बाबू ला लग गइसे 2 साल के टीका। अउ एदे जो आँखों के रोशनी के लिए जो पिलाथे पोलियो, ते पिलाए हे। अउ ये बाबू के नाम लक्ष्य हे। अउ हमन अब जावत हन घर संगवारी हो। टीका लग गइसे, अब बाहर हम निकल गए हन हॉस्पिटल से। तो संगवारी हो, एदे गेट करा रहिसे आइसक्रीम वाला, तेमन बोलथे आइसक्रीम खाबो करके रोवत रहिन, तेमन मैं दे देहूँ आइसक्रीम ठंडा ठंडा भी। अब आजकल तो ज़्यादा ठंडा के दिन में थोड़ा सा ठंडा खाइए तो बच्चा मन ला बहुत ही नुकसान हो, सर्दी जुकाम पकड़ लेथे। हमें तो भी से ले दे हूँ, काबर कि बाबू रोवत रहिस। अउ देख सकत संगवारी हो, कोहरा दिखत होही आप मन ला, तो बहुत ही कोहरा हे संगवारी हो। अउ दे आइसक्रीम वाला। संगवारी हो, हमन आ गे हन अभी टीका लगवाए गे रहे हन बाबू ला, तो 2 साल के हमन लगवाए गे रहे हन टीका। 2 साल अउ 4 महीना हो गइसे, लेकिन बीच में खतम हो गए रहिसे। मैम ला फोन करे त खतम हो गए रहिसे, त हमन आज गे रहे हवन, तेकर टीका लग गइसे। अउ संगवारी हो, हमन जात रहे हन टीका लगवाए, तब हमन सीढ़ी ले गिर गए रहे हन, तो बाबू के चोट आ गए हे, तो बाबू चले भी नहीं पात हे। ये देखो बाबू, मोर हाथ में लगिसे, बाबू के पैर में, तो बाबू तो चल नहीं पात हे ना बेटा। चल, चल के दिखा बेटा, कहाँ पर चोट आई बता, दिखा दे, कहाँ पर? हाँ। त बाबू ह देख सकत हो, अपन लड़क लड़क के चलत हे। तभी ओला हल्दी के दूध लाहूँ, दूध वाला हल्दी, मतलब दूध भी तो नहीं लाए हूँ, दूध लेहे जात हूँ अउ ओला पिलाहूँ। अउ मैं बनात हूँ अभी सब्जी। अरे यार, हल्ला मत करो ना। क्या चाहिए? आ ये देखो, क्या चाहिए? पानी चाहिए? नहीं मिलेगी, बड़े हो गए हो ना। बाबू, इधर आओ, इधर आओ। अरे, मेरे बाबू नहीं चल पा रहे हैं ना? क्या लगे बेटा, गिर गए थे? हाँ। सीढ़ी पर गिर गया था, ठक, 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 ठक। हाँ। बाबू को और क्या लगा है? टीका लगा है। क्या लगा है बेटा? हाँ, कहाँ पर लगी सुई, बता दो। ये। और कहाँ पर चोट आई है? यहाँ पर नहीं लगा था, यहाँ पर लगा। और कहाँ पर चोट आई है बेटा? ये। किसमें दर्द हो रही है, बताओ? पर हो गई थी। कौन से पैर में दर्द हो रही है? ये। हाँ, ठीक है। त ए देख सकत हो संगवारी हो, मैं बनात हूँ सब्जी। त आलू गोभी ला मेहा तर ले हूँ, अउ दे साइड में डाल दे हूँ टमाटर, दो ठो टमाटर हे, अउ नमक, अउ ओमे डाल दे हूँ हल्दी पाउडर, अउ एती मिर्ची पाउडर डाल दे हूँ। ओला डाले के बाद थोड़ा चम्मच चला देत हूँ, तहाँ ओला ढक दे हूँ मेहा आलू के संग। तेला अच्छे से मिला देत हूँ, काबर कि एला ढक देहे त अच्छे से पक जाथे, गल जाथे टमाटर ह, अउ कच्चापन भी नहीं रहे। ऐसे अगर ऊपर में डाल देहे नहीं गलत रहे तो नीचे में अच्छे से गल जाथे। मैं थोड़ा सा डाल देत हूँ मैं धनिया पाउडर। त एदे संगवारी हो, मसाला मन ला टमाटर कांही ला अच्छा से मिलाए के बाद ओमे मैं डाल दे हूँ पानी। एदे देख सकत हो आप मन, अउ आधा ला मैं निकाले हूँ सूखा। अउ बाहर में बहुत हल्ला होथे ना, आवाज आत होही आप मन ला, तो प्लीज ओला ध्यान मत दिहा। अउ एदे एला डबकाए बर रख ले हूँ, अउ एदे आधा ला सूखा निकाल के रखे हूँ। तो बस संगवारी हो, मोर आज के इतने वीडियो हे। अउ आप मन ला पसंद आई त प्लीज लाइक अउ कमेंट करे झन भुलाहा। तो फिर मिलत हन संगवारी हो दूसरी वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।